नमस्ते, जय जोहार। और आज के इस ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। और आज क्या कहें, श्याम मंदिर। तो आज आप मन थोड़ा सा बताए के प्रयत्न रही और थोड़ा सा मस्ती करबो यहाँ पर। तो जो भी करबो, आप मन देखो वीडियो ला। चलो कि पुष्पकांत जी, पहले मिला देता हूँ। पुष्पकांत जी अभी जो कि हमारे साथ में है। और भांचा, आ जाओ भांचा, रिकेश भांचा। हाँ, तो अब अंदर जाबो, ओकर बाद का का फील करहू, हमला बताओ भांचा, ठीक है? बिल्कुल जी। हाँ, चलो। गोबर भरा है का तुम्हारे भेजे में? हाँ? तो संगवारी हो, हमन आ गए हन सरईपाली के अर्जुंदा धाम मंदिर, जेला श्री श्याम मंदिर कहा जाथे। तो चलो, हमन आप मन ला दिखात हन श्री श्याम मंदिर के कुछ नज़ारा। मित्र, इधर देखो मित्र, कहाँ जा रहे हो मित्र? मितानी ने कहा है। ये का बवासीर बना दिए हो? तो गाइस, अभी जो कि हमन ला भांचा कुछ बताना चाहत हे, जो कि मंदिर जाके आप मन किस प्रकार से, नहीं, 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 मोला मत करिए, अभी थोड़ा बिजी हूँ। तो अभी जो कि भांचा बताना चाहा। चैटिंग में हो, चैटिंग में हो। पुष्पकांत जी, अब बताओ। कहाँ कति फोटो दऊँ रे? संगवारी हो, हमन मंदिर दर्शन करे हन। तुमन भी वीडियो के माध्यम से देख सकत हो, देखियो। और समझ रहे हो? समझ हाँ, मतलब अंदर घुसेन मंदिर अंदर तो एकदम वहाँ के का बोलते हैं माहौल है कि मन ला, मतलब जतकी भी दिमाग में टेंशन वगैरह रही, सब पूरा एकदम शांत होके एकदम माइंड एकदम फ्रेश फील होइस, जैसे कि मैं बता नहीं सकूँ, मतलब कि बयान नहीं कर पा। हाँ, बयान नहीं कर सकन, उतकी बढ़िया लगिस हे हमर सब झन ला। एकदम अंदर जाके जतकी भी हमर चंचल मन रहिस बाहर में, वो सब तो एकदम शांत हो गए एकदम। वहाँ कुछ अलगेच ही एहसास हे। तो तुहू मन ला भी अगर वो एहसास, मतलब का कहना चाहिए, जानना है, पहचानना है। हाँ, तो जानना पहचानना है तो बिल्कुल यहाँ आओ और दर्शन करो और यहाँ घूमो, देखो, जानो, यहाँ के हिस्ट्री के बारे में थोड़ा पढ़ो। हमन ला खुद ला पता नहीं है अभी उतना, बाकी जाके पढ़बो। जाके पता करबो एकर बारे में। और सच में बहुत अच्छा लगिस हे, आप मन भी आओ और देखो, जानो ये जगह ला। और ये शायद इसी साल, ज़्यादा टाइम नहीं होत हे, अभी अभी के ही है, तो अभी और भी काम चलत हे, और भी शायद और भी बहुत कुछ हो सकत हे यहाँ। तो बस इतना बोलना चाहत हूँ। और ये जो है मोर भांचा के माध्यम से तुमन ला जानकारी थोड़ा बहुत मिल सकत मिलही। मैं का बताऊँ, मोर मामा तो सब ला बता डारे हे। कैसे हो सकता है ये? नहीं, बढ़ा लो। बंद कर देगा जी। क्या बंद हो गया जी? ये देखिए, IS only M. वाओ, ब्यूटीफुल। ऐसे तो नहीं होय। Only M. नहीं, झूठ बोल रहा है। जो कि जात हन अउ थोड़ा सा और चिल्ला चिल्ला के बात करबो। मंदिर में तो थोड़ा सा चिल्लाना सही नहीं लागत हे, तो चलो उहाँ जाबो, बातचीत करबो। बातचीत करबो, बातचीत करबो। तो चलो संग थोड़ा बकबकाबो, थोड़ा बातचीत करबो, थोड़ा सा एंजॉय करबो। तो संगवारी हो, हमला बहुत भमरा चुपत हे, और कुछ पकान साफ नहीं करते हैं। बहुत ही मस्त लगत हे यहाँ के। जो कि है वाइब है बहुत अच्छा है यहाँ के वाइब, मतलब कि क्या कहते हैं वाइब। तो संगवारी यहाँ बढ़िया भाई, तो बहुत अच्छा है। यहाँ पर गार्डन वार्डन लगे हुए संगवारी हो, बहुत मस्त गार्डन टाइप के बनाए हे, मस्त फूल वूल लगे हे, हर प्रकार के पाँच किसम किसम के। जो कि भांचा तो बता से, एकर इलाका का समझ बताओ। इतना नॉलेज नहीं है जी। फूल तो पत्तियाँ तोड़ना मना है, यहाँ के फूल वूल तोड़ना मना है। मस्त लगा थे। तो संगवारी बहुत अच्छा वाला खिला रहे हैं। ये कौन सा लॉजिक है बे? इस संगवारी हो, दोस्तों, सखा, बंधु। तो संगवारी हो। का हो ना संगवारी? तो भांचा हमर जो कि आज जो हमन यहाँ खड़े हन। तो हमन का सुते हन, कहा हन? गजब बेइज्जती है। तो खड़े खड़े थक गए हैं। तो सुत जाओ। बंद करो, हाथ जोड़ के मैं। जाओ और ठोक के लाइक करो। ठोक के लाइक करो संगवारी हो। एने तो अभी जो कि बाजू साइड में आए हन, जो कि अर्जुंदा धाम के जो कि मंदिर है, ओकर बाजू साइड में आए हन। तो भांचा हमार जो कि कुछ कुछ बताना चाहत हे, तो बताओ भांचा तुमन। और आप मन ला दिखाथन, यहाँ ले एक ठो मस्त दिखत हे शिशुपाल पर्वत। शिशुपाल पर्वत ना जी? हाँ, शिशुपाल पर्वत का नज़ारा। तो अगर वहाँ के तुमन ला वीडियो देखना है, वहाँ जाके कैसे मस्ती करथन, का करथन, तो कमेंट करके जरूर बताहा। सीजी ब्लॉग अक्षय में वो वीडियो जल्दी आने वाला है। हाँ। और अभी यहाँ पर मस्त वो लगा दें, इधर का करना जी? गमला के साथ क्या क्या फूल है? सरसों पत्ता है। सरसों पत्ता है संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमारा भांचा मोला बताइस हे कि मैं पूछे मोला भांचा ई का है करके, ई है, ई है। तो भांचा किहिस हे सरसों के पेड़ है किहिस हे। तो संगवारी हो, सरसों के पेड़ है, तो तुम्हारा अगर कोई सरसों के जरूरत पड़ही तो यहाँ आके ले सकत हो। ये मोर भांचा के, और कोई कछु कही तो मोर भांचा के नाम पकड़ियो, और मोर भांचा के नाम होथे प्यारा भांचा। प्यारा भांचा। भांचा के नाम नहीं लेना, भांचा के नाम नहीं लेना, भांचा के नाम नहीं लेना। तो संगवारी हो, हमन सरायपाली के अर्जुना धाम के श्री श्याम मंदिर में आए हन और यहाँ अलग ही शांति के माहौल है, जो अच्छा लगत है। तो यह अलग ही आनंद के माहौल है, जो बहुत ही आनंद मिलत है एकदम मन ला। तो संगवारी हो, जो कि आप मन ला खाटू श्री श्याम मंदिर के बारे में आप मन ला थोड़ा सा चीज़ बताना चाहता हूँ, लेकिन यहाँ नहीं बना कछु। तो जो कि द्वापर युग के जो कि अंतिम में हस्तिनापुर में जो कि युद्ध होइस महाभारत, ते में जो कि इन पांच भाई बहन पांडव ला तो सब जानत हो, तो में के जो कि भीम के पुत्र रहिस घटोत्कच, बेटा रहिस, ओकर बेटा रहिस बर्बरीक, जोन हर अतकी ऊपर में शक्ति रहिस कि हर भगवान जात रथे युद्ध देखे बर, महाभारत के युद्ध ला देखन जात रथे, ठीक है। तो ओला ना भगवान श्री कृष्ण जो कि गरीब बन के आथे, साहब गरीब बन के आथे, विप्र, विप्र मतलब गरीब ना जी, विप्र बन के आथे, ठीक है। तो वहाँ पे कृष्ण भगवान ओकर परीक्षा लेथे बर्बरीक के, मतलब कि खाटू के। तो भगवान कृष्ण के सामने होथे, पत्ता मन पूरा ऐसे कर देथे, पेड़ में रथे, वृक्ष लगे रथे। डीप नॉलेज नहीं है मोला। हाँ, जो कि वो पेड़ रथे और कुछ रथे, ओमे के पत्ता ला तोड़ देथे, और जो कि भगवान श्री कृष्ण के पैर के पास में एक ठो पत्ता रथे, ओला भी और वो धनुष मतलब कि तीर के माध्यम से ओला भी मतलब कि निशाना लगा देथे। तो भगवान श्री कृष्ण ओला कथे कि ये मोर बर अपन के सिर ला भी काट दे कथे। तो ओकर बर बर्बरीक हर भगवान कृष्ण बर अपन के सिर ला काट देथे। एकर बाद ओकर महाभारत के बाद ओकर में अतना दम रहिस कि ओहर पूरा युद्ध ला अकेला समाप्त कर सकत रहिस। ओकर में अतना शक्ति रहिस, मतलब, लेकिन ओला भगवान श्री कृष्ण युद्ध सब समाप्त कर दे रहिस। ओकर नाम। तो संगवारी हो, अब एक ठा प्रश्न उठथे कि यहाँ जो कि हे बर्बरीक के सिर ला भगवान काबर काट देथे? तो ओकर मेन वजह ये रथे कि बर्बरीक हर जो कि कथे कि दोनों तो मोर ही, जैसे कि पांडव हे और कौरव हे, वो तो ओकरेच परिवार के व्यक्ति हे। तो वो कथे कि जोन हर हारत रही युद्ध में, मैं ओकर साथ दिहूँ। तो ऐसे में तो भगवान ला लागथे कि जोन हारत रही, तो वैसे में तो पांडव, मतलब कि वैसे में तो कौरव हारत हे, तो मैं जीत जाही करके भगवान हर ओकर सिर ला मांगथे। यही कहानी रहे संगवारी हो।